बस सारे बहन भाइयां ने राम राम, हाथ जोड़ के। और भाई बहू बेटो, बहुत बहुत आशीर्वाद है बेटियों। अरे बच्चों, आज एक एक बात थारे लिए है, पांच चार बात वो ध्यान से सुननी है बेटे आप लोगों ने। थारा डर है भई हमने, और कुछ नहीं, बस ध्यान से सुनियो। हर इंसान को पहचानो बेटे, और पहचानने के ये बताऊंगी। आजकल स्याणा माणस भी मूर्ख बन के दूसरे को कैसे ठगता है। मूर्ख के लक्षण पहचानो पहले तो। ये चीज़ें हम इसलिए कह रहे हैं बेटे, हमने पता चल लिया, हमने भी ना बेरा था थारे टाइम में थे जब, इब पता चल गया बेटो। सुनो ध्यान तै। और फिर ये सुनना है बेटे, अक आज हर इंसान कैसा, एहसान फरामोश, नुगरा, अपनी आम भाषा में चुट्टा। और इसी उसके ऊपर आज मैं आप लोगों को बताऊंगी कि आज एक दो आंगल का बालक भी क्या सोचता है, ये क्यों है? ये हमारे संस्कारों की कमी है बेटे। घरों में व्यवहार देखते हैं बच्चे और वही पकड़ लेते हैं फिर। ये आप ध्यान से सुनियो, आज के जमाने में क्या चल रहा है। पर तम जो म्हारे जवान गाभरू मेरे पोता पोते हो ना, वो सुनो, मूर्ख की पहचान करो। दो लाइन बताऊंगी। पहला तो थारा एक छोटा जोक सुना दूं। ये तो भाण म्हारी बहू बेटी सारी सुनो, अब कौन सा टाइम आ गया है, अर इब आगे के आ गया। देखो, एक बहू बेटा बेटे एकले हैं घर में, सासू ना ससुरे, दरानी ना जेठानी ना, वो एकले भी ना टिकते। ना तो न्यू कहते फलाणा न्यू, धकड़ा न्यू, मेरी सासू न्यू, दोनों अकेले बच्चे, और वो निरे लड़े हैं। लड़े क्यूकर, वो छोरा जा है किते प्राइवेट कंपनी में रोज, भाई, वा बहू एकली घरां, डांगर ना ढोर ना, अर तो देखो जमाना। वो बोल्या, तू रोज ये ले, बोले, अपना लंच। बोले, के बनाया? दाल चावल। बोले, रोज दाल चावल बना के टेक दे है, रोटी नहीं बना दे एकाधी बै? बोले, मेरे तो ना बनती, ले जा, ले जानी है तो। बने होते होते उनकी तकरार होगी। तो आज का टाइम है ये, दो रोटी भी नहीं बनती। उसने दो चार बात कह दी, फट देसी फोन ठा के बोली, बुलाया अपना भाई, डट जा, तू मन्ने छो में आवैगा, डट जा। वो भाई बुला लिया और वो बेचारा घरां ए रह गया, न्यू भाई, भाई बुला लिया तो डटना पड़ेगा। ये सुनो, मजाक भी है और समझ की बात भी है। अक वा झोला ले तैयार खड़ी है और छोरा जड़ में न्यू खड़ा के जाण ना दूं। वो भाई आ जा है, या भाज के भाई के मोटरसाइकिल पर बैठण भाजै है। वो इतने में वो छोरा भाज के उसकी जड़ में आके न्यू कह के, ले मन्नै जाइए। न्यू बोल्या, जीजा तू बैठे, चले तू परे ने, जीजा तू बैठे, शायद ही अक या उड़ै म्हारा भी बिघन करवावेगी। तो इस बात ने समझ गए, अक उस भाई ने न्यू भी बेरा कि हमारी भाण किसी है। अक जीजा तू बैठे, चल, अर या उड़ै म्हारा भी करवावेगी। जब जिसके घरक्यां ने, माँ बाप भाइयां ने न्यू बेरा कि म्हारी छोरी किसी है, फिर उसकी हिम्मत भी के ले हो तम। ये एक ऐसा चुटकुला बनाया हुआ समझदारी का, ये तम अपने फोन में भी देखियो। इब आगे के होगा, जो करे बहू भाजगी रूस के, उसने छोरा लेण मना आण जानता, घर के कहते कोनी घालते हम, जा हम नहीं घालते। इब वो जीजा पहुँच लिया उड़ै, इब वो बहू लेण जाएगी उसने। इब यो टाइम आगे आवेगा, देख लो सहज सहज इब। अक वो लेण जागा, वा लेण जागी, अक खंदाओ इसने, अपने भाइयां ने कहेंगे, वो कहे, कोनी खंदाते हम, तू तो रोज लड़ाई से गेल्या। तो ये टाइम आएगा, ये मन्ने न्यू भी सजाया है, अक ये सच भी है रे। ऐसा जुल्म हो रहा है। इब सुनो आगे भाई, दो बात हमारे जवान बच्चे, बस तम तो जो कुछ सो, तम सुन लो ये बातें बेटे। भाई, किसी पर भी अनदेखा भरोसा मत करो, चाहे पत्नी भी है, चाहे पति भी है। पति भी मारण लाग रहे हैं बेटे, वो भी मारे हैं। इन्हें थोड़ी है छोरी छोरी मारण लाग रही है, दोनों तरफ चल रहा है यो। ये बड़ा एक सत्यानाश होण का काम है। तो इब सुनियो तुम एक बात, ये मूर्ख के लक्षण हो बेटे, चार सुन लो। बिना ज्ञान के घमंड में रहने वाला दरिद्र होकर भी मनसूबे बांधता है, ये अज्ञानी के काम होते हैं। तुम सुनो बच्चे जवान, म्हारे जवान बच्चे सुनो, अपना भला चाहते हो तो इन लोगों से दूर रहो। किन से? घर की अपनी असली दौलत, अपने घर की असली दौलत एक सभ्य औरत होती है। अगर बड़ों की बात नहीं मानोगे तो पूरा दिन भटकते रहोगे बेटे। ये आजकल हो रहा है। और एक और बात बताऊं, जो असली है ना, असली के लिए बता रही हूँ, ये सुनो। कोई आपस में जब बहस हो जाती है तो वो उसका चरित्र का न करके डाउन करते हैं उसको। सुन लो अब ये बात, जो तुम्हारे चरित्र पर हमला करते हैं ना, चाहे वो म्हारी भाण है, बहू है, बेटी, म्हारे छोरे हैं, जो थारे चरित्र पर हमला करते हैं ना, वही तुमसे सबसे पहले ज़्यादा डरते हैं। वो पहले ही ऐसी बात बोल देंगे कि ये उलझा रहेगा इसमें। ये चीज़ है दो तीन। और बेटे, किसी के साथ कहासुनी हो जाए, झगड़ा हो जाए, जल्दबाजी मत करना। जल्दबाजी का झगड़ा बाद में पछतावे का कारण बनता है। मौन, मौन रखो। अगला चल रहा, लग रहा बोलने, वो आपके मौन से इतना परेशान हो जाएगा अक वो अपने आप ही डाउन होकर चुप बैठ जाएगा। वो मौन उसको इतना दुखी कर देगा। अब तू क्या क्या कह रहा है, ये मौन है। बस ये चीज़ें ध्यान रखो, अपनी ज़िंदगी में आगे बढ़ते रहो, ऐसी ऐसी बातों में ध्यान मत दो। क्योंकि बच्चों, बस तुम एक ही चीज़ धार लो, अपना कर्म में सफलता प्राप्त तभी करोगे, अपने माँ बाप से हर चीज़ का परामर्श लेते रहो। जीवो अपनी मर्जी से, कोई थारे वो थोड़ी करे ज़बरदस्ती, पर जो स्टेप ठाओ ना, ज़िंदगी का फैसला लो, अपने जीवन साथी का फैसला लो, तो अपने बड़ों से ज़रूर राय लेना बेटे, ये ध्यान रखना बस, क्योंकि समय बहुत ख़राब आ रहा है बेटे। अभी मेरा छोटा सा गीत सुनो। आज क्या है बेटे, उसमें दुनिया में क्या हो रहा है, देखो। माणस माणस दुश्मन हो गया, प्यार रह्या ना आपस में। सब दुनिया रे मतलब की होगी, धोखा बस गया नस नस में। भाई बाहण और मात पिता, बेटी बेटा का ना प्यार रह्या। बीर मर्द बीर नकली होगे, कोन्या साचा प्यार रह्या। अपणे बण कर जड़ नै काटैं, नहीं किसे पे एतबार रह्या। अपणे मतलब खातर जो जिंदगी भर मेरा ताबेदार रह्या। जब थोड़ा सा काम चाल जा, आँख बदल जा रे 10 दिन में। सब दुनिया रे मतलब की होगी, धोखा बस गया रे नस नस में। माणस माणस दुश्मन हो गया, प्यार रह्या ना आपस में। सब दुनिया मतलब की होगी, धोखा बस गया रे नस नस में। रे कितना कर लो भला किसे का, कोई मानता रे शान नहीं। सीधा माणस पापी रे लिकड़े, बिल्कुल रही पहचान नहीं। अपणी अकल बड़ी समझे, चाहे रत्ती भर भी रे ज्ञान नहीं। जिसके मन में पाप भर्या सै, जिसके मन में रे पाप नहीं सै, इसा कोई इंसान नहीं। हर माणस चाहवै सै रे मन में, हर माणस चाहवै सै मन में, एक दूजे नै राखूं बस में। सब दुनिया रे मतलब की होगी, धोखा बस ग्या रे नस नस में। भाई दो आंगल का, दो आंगल का छोरा भी आज बड़े बड़्या नै रे माफ करे। मूर्ख और नादान पुरुष आज स्वार्थ गेल्या रे बात करे। दो आंगल का छोरा भी आज बड़े बड़्या नै रे माफ करे। मूर्ख और नादान पुरुष आज स्वार्थ गेल्या रे बात करे। औरां की हीणी चाहवै सै भाई, औरां की हीणी चाहवै और अपणी रे ऊपर लात करे। वक्त नहीं सै रे एक दूजे खातर, अपणी क्यों काली रे रात करे। थोड़ी सी भी परख रही ना भाई, थोड़ी सी भी परख रही ना, भूंडे आच्छे रे माणस में। सब दुनिया रे मतलब की होगी, धोखा बस गया नस नस में। अरे बोल चाल व्यवहार बदल जा, रे दोरा नकली बण हो गया। कोन्या रही सुहाण किसे की, सब का रे कोढ़ी मन हो जा। अरे बोल चाल व्यवहार बदल गया, दोरा बण नकली हो गया। कोन्या रहे सुहाण किसे की, सब का रे कोढ़ी मन हो गया। ले लूं रे मोल दूसरे नै, जब जिसके धोरै रे धन हो जा। पैसे बिन सीधा माणस पापी और दुर्जन हो जा। ले लूं मोल दूसरे नै, जब धोरै थोड़ा रे धन हो जा। पैसे बिन सीधा माणस यो पापी और दुर्जन हो जा। ज्ञानी राम देख ली दुनिया, दोष काढ़ दूं रे किस किस में। सब दुनिया रे मतलब की होगी, धोखा बस गए रे नस नस में। माणस माणस दुश्मन हो गया, प्यार रह्या ना रे आपस में। सब दुनिया रे मतलब की होगी, धोखा भरया सै नस नस में। राम राम भई दोबारे से सारे भाइयां ने। बहू बेटियो, सावधान रहो, परखो और मौज लो बेटी, थारे घरों में सदा खुशी मंगल रहो बस। बच्चों, यही जमाना है भैया, इसमें सारी बात जो लिखी है ना इस गीत में, यही है वो टाइम अभी। ध्यान दो, अपने माँ बाप की आज्ञा का पालन करो बेटा। ये कभी भी अपने बच्चों को बिगड़ने नहीं देते, पर तुम अपना कर्म ठीक रखियो और माँ बाप के आशीर्वाद के दोनों हाथ अपने सिर पे रखना बच्चों। हमेशा उनके चरणों में शीश झुक्या रहे। देखना तुम कहाँ पहुँचोगे बेटे। सदा सुखी रहो बच्चों।